जैवविविधता, पर्यटन आणि जलसंपदा विभागाचे सरकारी अधिकारी प्रभाव क्षेत्राचे सर्वेक्षण आणि सीमांकन तसेच नव्या अभ्यास करपाक चिंबलच्या युनिटी मॉल वाठारात पावले. सरकाराक हो प्रकल्प प्रतिष्ठेचो विषय जावन रावला. जंय युनिटी मॉल आणि प्रशासन स्तंभ येता ती सुवात वेटलँड, थंय पारंपारीक झर आसा. हो प्रकल्प येयलो जाल्यार जैव विविधताय नश्ट जातलीच, झरे आणि तळे काबार जातले असो भंय उक्तायत चिंबलकारांनी खर अशें आंदोलन उबें करून सरकाराक ठाम विरोध केलो. नव्यान अभ्यास करूया आणि योग्य निर्णय घेवया अशें म्हणत सीएमान नव्यान सर्वेक्षण करचें अशें ठरयलें. ते प्रमाण जैव विविधता, पर्यटन आणि जलसंपदा विभागाचे अधिकारी चिंबला पावले. आयचे इन्स्पेक्शन हे जॉइंट इन्स्पेक्शन आसलें. तांणी आमकां दे हॅव गिवन अस अ लेटर सेइंग दॅट दे विल ओनली डिमार्केट 40/1 survey number and the zone of influence. Our difficulty is we had discussed it with this honorable CM very clearly, asking for fresh inspection and demarcation of the entire wetland, that is Lake Amcho and zone of influence, which the honorable CM has agreed. This discussion, there seemed to be some sort of a confusion because the letter from the Department of Tourism came in very clearly saying that only survey number 40. So it did not showcase the entire scope of work that needs to be done, because NIO is also there, other authorities, wetland authorities also there. So there will be some sort of confusion. So that's what we have asked them is to clearly state it in the letter, what is the scope of demarcation that needs to be done and survey that needs to be done. एज पर तेम बाकीचो प्रायव्हेट लँडान ते सर्वे करपाक शकना म्हणून तांच्यांनी हे सांगला. सो जे गव्हर्नमेंट लँड आहा तेजेच करूंक ते शकता. सगळे गव्हर्नमेंट लँड कांयच प्रायव्हेट ना. गव्हर्नमेंट लँड म्हणजे पब्लिक लँड. मॅडम सप्लाय करतले ते वेटलँड फुल फ्रेश आणि मागीर रिनोटिफिकेशन. येस मॅडम डिले जावपाक कारण अग्री जाल्या. लेटर आयज दितले ते आता करता.